मतवार शिक्षक के स्कूल म तांडव। वैसे तो ये कोनो नवा बात नइ होइस, जहां मेर सरकारी स्कूल के लइका मन के भविष्य गढ़ोइया मास्टर मन क्वार्टर के लत में मदहोशी हालत म आदतन से मजबूर अपन ड्यूटी निभाए ला बाज नइ आवे, जोन मन नशा के हालत म कन्हू जगह तांडव करे म पीछू नइ हटे। वैसन मास्टर बर कतको कार्यवाही करे के दरखास्त लगाए के बावजूद घलो कार्यवाही हर सरकारी टेबल म फिस हो जाथे, जेकर ताजा उदाहरण रायगढ़ के पुसौर विकासखंड के संकुल केंद्र पुटकापुरी ग्राम बुलाकी माध्यमिक स्कूल के सहायक मास्टर के द्वारा नशा हालत म स्कूल म अपशब्द, उपद्रव, तांडव मचावत रहिस, जेकर मतवारी आदत ला देख के स्कूली लइका मन क्लास ले बाहर जावत रहिन, जेन म मास्टर फुहड़ता शब्द और गाली बकत रहिस, जेकर तंग आकर के लइका मन अपन-अपन घर तक शिकायत ला भेजवाइन, जहां बुलाकी ग्रामवासी के द्वारा स्कूल म भीड़ होगे। स्कूल ठौर म शाला विकास समिति अध्यक्ष, संकुल समन्वयक, पंचगण सहयोगी, क्लास मास्टर के द्वारा गुरुजी के नशेड़ी कारनामा ला सैकड़ों के हालात में हस्ताक्षर करके क्लास अधिकारी और पुसौर ब्लॉक ला 27 जून के उचित कार्यवाही करे के खातिर मोहर लगा करके हस्ताक्षर करके आवेदन दिन, जे फाइल हर बीओ ऑफिस म कतक आघू बढ़ाथे। छत्तीसगढ़िया 24 घंटा ले मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़।